का हो रे एगो और ताजा न्यूज लेके आई बनी। जल्दी सुनाओ कान तरसता। नमस्ते प्रणाम, हम बानी सबके छोट भी प्रकाश कुमार ओझा और फिर से आप सबके नया वीडियो में स्वागत बा। और ये वीडियो बनावते अरविंद अकेला कल्लू के जो नया गाना आई है मर्दे पर हम। और इससे पहले अरविंद अकेला कल्लू के ही टाइप के गाना आई रहे होली के, जो नी होली सबसे बड़ा गाना रहल बा अरविंद अकेला कल्लू के। और ये गाना आइल बा और पूना फिल्म से, जेकरा के गईले बारे अरविंद अकेला कल्लू और साथ में गईले बारे शिल्पी राज और एकरा लिखले बारे अखिलेश कश्यप और म्यूजिक भरे बारे आर्या शर्मा। आई पहले एक बार गाना सुनिए। गाना बहुत अच्छा बा और एकरा में रील स्टार भी काम के लिए बड़े साहिल झा और एक और बारे ये रील स्टार काम के लिए बड़े जौन साथ में। और बात करी वीडियो क्वालिटी के बाद तो वीडियो क्वालिटी बहुत एक तगड़ा बा और अच्छा बा। और गाना ये मीडिया पे दर्शावल बा जैसे वो होली के सबसे बड़ा गाना रहे वो अरविंद अकेला कल्लू के, वही गाना सेम टू सेम वही लियावल गेला। और ये गाना 1 मिलियन प्लस पार बा। और ये गाना एक बताइए आप सबके गाना ही पसंद बा कि ना, कमेंट करिए। जे भी अभी अरविंद अकेला कल्लू के फैन बा एक बार जरूर कमेंट करे वीडियो में कि कैसन गाना लागल। चलिए धन्यवाद, मिला तनी अगले वीडियो। जय हिंद।